कर लै भी हाजी साहब अल्लाह ने मेरे हिसाब नाल पूरा अपना जहर का रिजल्ट ठीक निकल आया। आवे आ सुंडी एक फुड़क के जा पी आ, दूसरी नूं थोड़ा जिहा असर है, आवे आ थोड़ा जिहा ना हिलदी जुलदी आ। इन्हें भी अपनी खुराक जिवें छड्डी हुई आ। एवे दूसरी सुंडी आ, ये तिन्ना टांडिया दे विचों लैदा लैदा कड्डियां ने। एवे भी इहदा भी आला कम होया पिया है, इहदे वाला भी बिल्कुल कम, इहदे च थोड़े जे साह हैगे ने। ਇਹ ਜਿਹੜੀ ਹੈ ਇਹ ਬਿਲਕੁਲ ख़त्म ਹੋਈ ਪਈ ਆ ਜਿਹੜੀ ਆ। ਇਹਦੇ 'ਚ ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਆਸਰਾ ਹੈ ਆ, ਤੇ ਇਹਦੇ 'ਚ ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਜ਼ਿਆਦਾ ਆ। ਇਹਦੇ ਵਿੱਚੋਂ ਹੀ ਆ ਜ਼ਹਿਰ ਦੇ ਦਾਣੇ ਵੀ ਇਹਦੇ ਵਿੱਚੋਂ ਹੀ ਇਹਦੇ 'ਚੋਂ ਨਿਕਲੇ ਆ। ਤੇ ਇਹਨੂੰ ਉਂਝ ਸਿਰ ਪੀੜ ਤੇ ਇਹਦੀ ਆਏ ਆ, ਇਹਨੂੰ ਡਾਕਟਰ ਦੀ ਤਾਂ ਜ਼ਰੂਰਤ ਹੈ ਹਾਲੀ। ਬਾਕੀ ਇਹ ਵੀ ਠੀਕ ਹੈ ਕੰਮ ਮੇਰੇ ਹਿਸਾਬ ਨਾਲ। ਆਸਤਾ ਆਸਤਾ ਅੱਜ ਨਹੀਂ ਤੇ ਕੱਲ੍ਹ ਇਹ ख़त्म ਹੋ ਜਾਏਗੀ। ਇਹ ਤਿੰਨਾਂ ਟਾਂਡਿਆਂ ਦੀਆਂ ਹਾਜੀ ਸਾਹਿਬ ਸੁੰਡੀਆਂ ਨੇ। Oh.